ॐ नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंध पंचदश अध्याय। परम श्रेय भक्ति जोग तार उपाय ध्यान जोग। जेमंते करिबाकु होए वर्णन पंचदशाध्याय। कृष्ण चरण धरि करे उद्धव बोलई सधीरे। उद्धव उवाच भोनाथ कमललोचना शुणी मु तोहर वचन। संशय करि हृदगते एबे मु पचारई तोते। भक्ति लक्षण धर्म जेते तुम्भे कहिल सर्वमते। जेते प्रकारे ताहा साधी भक्ति लक्षण नाना विधि। जगते विप्रेछन्ति जेते मोक्ष लक्षण वेदमते। नाना प्रकारे से कहन्ति एणु लागिला मोते भ्रांति। मोक्ष लक्षण धर्म एक कियबा अछि अनेक। कियबा सकल प्रमाण संशय छेद नारायण। ए सर्व तुम्भर गोचर भक्ति बिनु नाही सार। तुम्भे जे कह सर्वमते चित्ते मु धरिबि के मन्ते। बोलो जे सर्वधर्म तेज निश्चले मोर पादे भज। एहिटी सर्वमुख्य धर्म एणे खंडई भव भ्रम। तुम्भरा वचनु अधिके विप्रे कहन्ति एके एके। नाना प्रकारे से कहन्ति वेद पुराण भावे चिन्ति। एकांत भक्ति लक्षण सत्यवा सकल प्रमाण। एणु संशय मोर चित्ते निश्चय कह नाथ मते। एमंत तार वाक्य शुणी हसी कहन्ति चक्रपाणि। श्री भगवान उवाच उद्धव एक मने शुण जे आदि परम कारण। वेद वचन सृष्टि अन्ते प्रलय नासिला जगते। पुण्य संसार आदि का
मुहि ब्रह्मांकु जोग बळे कहिली सर्ववेद बाणी से ब्रह्मा निज पुत्रे आणी नामता स्वयंभुव मनु द्वितीय पद्मजोनितनु ताहाकु सर्ववेद देला से पुणी धरि न पारिला थिले जे सप्त ऋषि गणे ताहांकु देला जणे जणे भृगु अंगिरादि करी अभ्यासे वेद से विस्तारी से पुणी पितृगण मध्ये वेद प्रकाशिले आनंदे से पितृगण ताहा धरी अभ्यासे अभ्यासे विस्तारी से पुणी गुह्यक चारणे आनंदे देले साधुपणे मनुष्य सिद्ध विद्याधर राक्षस गंधर्व किन्नर कि देव यक्ष नाग कपि क्रमे हांक मध्ये व्यापी ए रूपे सर्वमुखे भणी मुताहा दूरे थाई शुणी बेदु होइला नाना गति तातत केहि न जानन्ति स्वभावे त्रिगुण संयुक्त एणु प्रकृति भिन्न मत जाहाकु जेमंत दिशई से भावे वेद अभ्यासई एणु प्रकृति भेद मते अर्थ न जानन्ति समस्ते केहू पाषंड मते जानी कुतर्क खंडे के बखाणी एमंत भावे नाना मते वेद विचारन्ति जगते ए रूपे श्रद्धा अनुमते मोहर माया रे मोहिते जे जाहा श्रेय चिंती चिते कर्म करन्ति नाना मते फलई कर्म अनुसारे विपाक लभन्ति संसारे के धर्म मार्ग आचरन्ति के अवा काम्य कर्म चिन्ति के सत्य समदम दाने के यज्ञ तप अनुमाने काहार चिते त्याग भोग के अष्ट ऐश्वर्य संजोग के
ବ୍ରତ ନିୟମ ଆଚରେ ଏମନ୍ତେ ଅନେକ ପ୍ରକାରେ କର୍ମ ସାଧନ୍ତି ଫଳ ଲୋଭେ ଗୁଣ ବୈଭବ କ୍ରିୟା ଦମ୍ଭେ ଏମନ୍ତେ ଯେତେ ଫଳ ସାଧି ସୁଖ ସମ୍ପଦ ନାନା ବିଧି ଅନ୍ତେ ସକଳ ହନ୍ତି ନାଶ କିଛି ହିଁ ନାହିଁ ସୁଖ ଲେଶ କର୍ମ ସରିଲେ ଫଳ କ୍ଷୟେ ଲବଧ କ୍ଲେଶ ମାତ୍ର ରହେ ଏଣୁ ସଂସାର ଘୋର ବନେ ବୃଜିନ ଅନଳ ଦହନେ ପ୍ରାଣୀଏ ହନ୍ତି ଆତ ଜାତ ନ ଜାଣି ବେଦର ବୃତ୍ତାନ୍ତ ଏବଲ ବୁଝି ତୁ ନିରତେ କେବଳ ଆଶ୍ରେ କର ମତେ ମୁଁ ଆତ୍ମା ପ୍ରିୟ ସଖା ହୋଇ ସକଳ କର୍ମ ଫଳ ଦେଇ ମୁଁ ଗତିପତି ହିତ କର୍ତ୍ତା ମୁହିଁ ସେ ସର୍ବଲୋକ ପିତା ମୋତେ ଭଜନ୍ତି ପ୍ରାଣୀ ଯେତେ ସୁଖେ ସେ ତରନ୍ତି ନିଶ୍ଚିତେ ଜନ୍ମ ମରଣେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି ହେଳେ ସଂସାରୁ ତରି ଯାନ୍ତି ବିଷୟ ସୁଖେ ଯାର ଚିତ୍ତ ମୋର ଭଜନେ ସେ ବଞ୍ଚିତ ଯେ ପ୍ରାଣୀ ଅକିଞ୍ଚନ ମତ ସମସୁ ଶାନ୍ତ ଦାନ୍ତ ଚିତ ମୋର ଆନନ୍ଦ ରସେ ରସେ ସୁଖ ସମୁଦ୍ରେ ନିତ୍ୟ ଭାସେ ମୁଁ ଯାକୁ ହୁଏ ସଦୟ ତାହାର କାହିଁ ଦୁଃଖ ଭୟ ଦେଖଇ ଅନ୍ତର ବାହାରେ ସକଳ ସୁଖ ସବୁଠାରେ ମୋହର ଭାବେ ଯେରମୟୀ ତାର ସମ୍ପଦେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବ୍ରହ୍ମପଦକୁ ନାହିଁ ବାଞ୍ଛା ନ କରେ ଇନ୍ଦ୍ର ପଦେ ଇଚ୍ଛା କି ଅଷ୍ଟନିଧି ଭୋଗେ ସଧ ଶପଥ ଦ୍ୱୀପେ ରାଜପଦ ପାତାଳ ଭୋଗେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ ନିର୍ବାଣ ପଦ ନ ବାଞ୍ଛଇ ମୋତେ ସମର୍ପେ ଚିତ୍ତ ବିତ୍ତ ନୁହଇ ମାୟାରେ ମୋହିତ ସେ ମୋର ଯେଡ଼େ ପ୍ରିୟ ହୋଇ କହି ଶୁଣ ମନ ଦେଇ ବ୍ରହ୍ମା ଯେ ମୋହର ନନ୍ଦନ ତାକୁ ନ ରମେ ମୋର ମନ ମୋହର ଆତ୍ମା ପଶୁପତି ତେଣେ ମୋହର ନାହିଁ ପ୍ରୀତି ମୋହର ଭାଇ ହଳ ପାଣି ଲକ୍ଷ୍ମୀ ଯେ ମୋହର ଘରଣୀ ନିତ୍ୟ ବସଇ ବକ୍ଷସ୍ଥଳେ ମୋ ରୂପ ଯେତେ ଭୂମଣ୍ଡଳେ ତୁଜେ ମୋହର ପ୍ରିୟତମ କେହି ନୁହନ୍ତି ତୋର ସମ ସ୍ୱଭାବେ ନିରପେକ୍ଷ ଶାନ୍ତ ତପସ୍ୱୀ ରିପୁ ବିବର୍ଜିତ
ସମଦରସି ପ୍ରେମ ପ୍ଲୁତ ଦୟା ସାଗର ପରହିତ ଏମନ୍ତ ପ୍ରାଣୀଙ୍କର ପଛେ ନିତ୍ୟ ମୁଁ ବୁଲଇ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଆବରି ଥାଇବେନି ପାଶେ ତାର ଚରଣ ରେଣୁ ଆସେ ମୋର ଅନ୍ତରେ ବିଶ୍ୱ ଯେଣୁ ପବିତ୍ର କରଇ ସେ ରେଣୁ ସେ ପ୍ରାଣୀ ବହେ ଯେତେ ଗୁଣ ଉଦ୍ଧବ ସାବଧାନେ ଶୁଣ ସ୍ୱଭାବେ ଅକିଞ୍ଚନ ଦେହେ ସକଳ ଭୂତେ ଦୟା ବହେ କାମକୁ ଜିଣି ପ୍ରେମ ପ୍ଲୁତ କେବଳ ସୁଶାନ୍ତ ମହତ ସେ ମୋର ସୁଖ ଅନୁମାନେ କେ ତାର ମହିମା ବଖାଣେ ତା ଅନୁଭବ ସେ ଜାଣଇ କେ ତାହା ମୁଖେ ପାରେ କହି ଏମନ୍ତେ ଯେ ମୋର ଭକତ ସେ ଯେବେ ବିଷୟ ବାଧିତ ଅଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟଙ୍କ ଦୋଷେ ଯେବେ ବିଷୟ ରସେ ରସେ ମୋର ଭକତି ଭାବ ବଳେ ବିଷୟ ନ ଲାଗେ ନିଶ୍ଚଳେ ମୋ ନାମ ନିତ୍ୟ ଭଣେ ମୁଖେ ଆନନ୍ଦେ ବିହରଇ ସୁଖେ ଜଳନ୍ତା ଅନଳେ ଯେ ସନ ସମିଧ ହୁଅଇ ଦହନ ତାର ଶରୀରେ ପାପ ଯେତେ ଦହନ ହନ୍ତି ସେହି ମତେ ଉଦ୍ଧବ ଶୁଣ ଏକ ଚିତେ ଗୁପତ କଥା କହୁଁ ତୋତେ ଯେତେ ଦାନ ବ୍ରତ ତ୍ୟାଗ ଧର୍ମ ଆଚାର ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ଏମତେ ନ ପାରନ୍ତି ଧରି ନାନା ପ୍ରକାରେ ବଶ କରି ଭକତ ଜନେ ବଶ ମୁହିଁ ତାର ରକ୍ଷଣେ ମୋର ଦେହି ମୁଁ ଏ ସଂସାର ଅଛି ଛନ୍ଦି ଭକତ ପାରେ ମତେ ବାନ୍ଧି ଦୁର୍ଜୟ ଦେହ ମୋର ଶୂନ୍ୟ ଭକତ ଭାବେ ମୁଁ ବନ୍ଧନ ଏଣୁ ଭକତ ଜନ ପାଶେ ନିତ୍ୟ ମୁଁ ଥାଇ ଭାବ ବସେ ତେଣୁ ଭକତ ଏ ସଂସାରେ ଅଶେଷ ଜନ୍ମ ଦୋଷ ହରେ ଚାଣ୍ଡାଳ ପତିତ ପାମର ମ୍ଲେଚ୍ଛ ଧମ ଦୁରାଚାର ଏ ଆଦି ପାପୀ ଜନ ଯେତେ ଯେବେ ମୋ ଭକତ ଗ୍ରତେ ଦୈବ ଯୋଗେ ସଙ୍ଗ ମେଳେ ମିଳନ୍ତି ପୂର୍ବ ପୁଣ୍ୟ ଫଳେ ଦର୍ଶନ ସ୍ପର୍ଶନ ଶ୍ରବଣେ ନିର୍ମଳ ହନ୍ତି ତତ୍କ୍ଷଣେ ପାପ ନ ରହେ ତାଙ୍କ ମନେ ରବି ସମୀପେ ତମ ଜେନେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଦୟା ସତ୍ୟ ଯୁକ୍ତ
तपी धार्मिक विद्यावंत मोर भक्ति जेबे नाही पवित्र नहे तार देही से काहू संसारु तरीब जेबे न जाने मोर भाव बोलंती प्रभु भगवान शुण हे भक्तर चिन्ह निरते अंग पुलकित नयन सृजले जूत अंतर द्रवई निरते मति चंचल विपरीते जगत मोर रूप जाने निज शरीर न प्रमाणे बोलंती प्रभु चक्रपाणी एते लक्षणे भक्त जाणी भक्ति बिना अंतर्गत केवे हेनु हई पवित्र बोलई गद गद बाणी क्षण के हसे पुणा पुणी क्षण के करई रोदन उचेडा कई मोर नाम नाचई उन्नमत होई लज्जा संकोच दूरे थोई क्षणे मौन भावे बसे क्षण के आनुआन घोषे मोर भकत मोर मित्र से करे जगत पवित्र निर्मल मति तार नित्य भ्रमई उदार चरिते अनले दहन्ते सुवर्ण निर्मल हुई जेसन भकत जन सेहि मते निर्मल हंती ए जगते ए रूपे भक्ति जोग बळे जे मते भजई निश्चले अशेष बासना ताहार मनरु छाड़ी जानती दूर मोर मंगल कथा मान जे करे श्रवण कीर्तन श्रवणे पशी मोर कथा हरई सर्व मन व्यथा नित्य जे शुणे मन सुखे से सूक्ष्म परमार्थ देखे अंजन रंजु थिले नित्य मलिन रहे जेन्हे नेत्रे विषय स्मरणे निरते जेन्हे विषय जड़े चिते मोर स्मरण जार चिते तापासे थाई मुनि रते ए बोल बुझी मते भज असत ध्यान बेगे तेज मोर रूप देख सर्वठावे मोर चरण भज भावे निरोळे बसी एक स्थाने निश्चिंते कल्पिब आसने मोर मधुर रूप ध्याने बसी चिंती स्थिर मने
स्त्री संगिका संगे चित्त बढ़ई नाना रंगे एणु कुसंग दूर करी हृदय मो भाव थिब धरी आत्मार हित नित्य कर हसी कहन्ति दामोदर उद्धव शुणी कृष्ण बाणी कपाळे देइबेनि पाणी बोलोई शुण भगवान तुम्भे कहिल तुम्भ ध्यान कि रूपे जगत विख्यात कह हे त्रिभुवननाथ भक्तवत्सल भगवान विकच कमल लोचन जे ध्याने जोगी जने चिंती घोर संसारु तरी जानती कि रूपे करी तोते ध्यान कह हे देवकी नंदन शुणी उद्धव वाणी कर्णे कोमल मधुर वचने बोलन्ति प्रभु जगन्नाथ शुण उद्धव ध्यान मत श्री भगवान उवाच समआसने बसी धीरे सुखरे समकळे बरे जानु जुगळे बेनि पाणी दृढे स्थापिब बेळ जाणी बेनि नयन नासा अग्रे निश्चले स्थापिब समग्रे पवन तोली नासा द्वारे पूरक कुंभक प्रकारे अळप अळप साधने चित्त स्थापिब संयमने ओंकार पवन निश्चलु तोलिब हृदय कमलु उत्तम घंट नाद सोने मन पवन एक ध्याने मृणाल सूत्र मार्गे धरी निश्चले अनाहते पूरी लबनी मिष दंड घड़ी नित्य साधिब दुखे पड़ी ए रूपे अंतर बाहरे ध्यान साधिब निरंतरे एमंत साधि एक मासे प्राण पवन स्थापिब से हृदय पद्म मध्य भागे जे अष्टदल अष्टदिगे मध्य पाखुड़ा चारि पाखे नित्य लंबई अध मुखे ध्यान चिंतिब दृढ़ बंधे जे अष्टदल तार ऊर्ध्वे सूर्यमंडल चिंता करी सोममंडल मध्ये भरी ताहार मध्ये हुतासन ता मध्ये सुवर्ण आसन तार उपरे दिव्य रूप चिंतिब मोहर स्वरूप
ରାଜାନୁ ଲମ୍ବେ ଭୁଜ ଚାରି, ଶଙ୍ଖ କମଳ ଗଦାରି, ଶ୍ରୀମୁଖ ସୁନ୍ଦର କପୋଳ, ବିକଚ ପଦ୍ମ ପ୍ରାୟ ଡୋଳ, ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ, ହୃଦେ ଲମ୍ବଇ ବନମାଳ, ନୀଳ ଜଳଦ କଳେବର, କଣ୍ଠେ କୌସ୍ତୁଭ ମଣିହାର, ହୃଦରେ ଶ୍ରୀବତ୍ସର ଚିହ୍ନ, ପୀତବସନ ପରିଧାନ, ମଞ୍ଜୁ ମଞ୍ଜିର ପାଦ ଯୁଗେ, ରତ୍ନ ମେଖଳା କଟି ଭାଗେ, ଯଜ୍ଞ ପବିତ କନ୍ଧେ ସୋହେ, ସୁନ୍ଦର ତନୁ ମନ ମୋହେ, ମେଘ ଗମ୍ଭୀର ପ୍ରାୟ ସୋନ, ପ୍ରସନ୍ନ ଶ୍ରୀମୁଖ ଲକ୍ଷଣ, ଅତି କୋମଳ ଅଟେ ଦେହି, ସର୍ବାଙ୍ଗେ ଚିତ୍ତ ଦୃଢ଼େ ଦେଇ, ଏ ରୂପେ ଧ୍ୟାନ ମୋତେ କରି, ଚଞ୍ଚଳ ଇନ୍ଦ୍ରିୟ ନିବାରି, ବୁଦ୍ଧି କି କରି ଆଗୁ ସାର, ପଣ୍ଡିତ ଜନଙ୍କ ବ୍ୟବହାର, ସର୍ବସଙ୍ଗମୁ ମନହରି, ନିଶ୍ଚଳେ ମୋର ରୂପ ଧରି, ମୋ ରୂପ ଚିନ୍ତିବ ନିରତେ, ନ ଚିନ୍ତି ଅନ୍ୟ କିଛି ଚିତେ, ପୁଣି ସେ ରୂପ ଥୋଇ ପାଶେ, ଚିତ୍ତନି ବେଶିବ ଆକାଶେ, ଏମନ୍ତ ଆକାଶ ମଣ୍ଡଳେ, ବ୍ରହ୍ମ ପ୍ରକାଶିବ ନିଶ୍ଚଳେ, ସେ ବ୍ରହ୍ମେ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ଯେବେ, ମୋ ରୂପ ନ ଚିନ୍ତିବ ତେବେ, ଏମନ୍ତ ସମାଧି ଯୋଗରେ, ଯେ ଆତ୍ମା ସମର୍ପେ ଆତ୍ମାରେ, ଜ୍ୟୋତିରେ ଜ୍ୟୋତି ମିଶେ ଯେହ୍ନେ, ମୋତେ ସେ ଲଭଇତେ ସନେ, ସେ ବ୍ରହ୍ମ ରୂପ ସର୍ବଭୂତେ, ଆତ୍ମାରେ ପ୍ରକାଶିବ ନିତେ, ମନ ସଂଯମୀ ଏହି ମତେ, ମୋ ରୂପ ଦେଖିବ ଜଗତେ, ଏ ରୂପେ ଯୋଗ ଧ୍ୟାନ ମତେ, ମନକୁ ନିବେଶି ନିଶ୍ଚିନ୍ତେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଜ୍ଞାନ କ୍ରିୟା ଭ୍ରମ, ତେଜି ତୁ ଲଭିବୁ ନିର୍ବାଣ, ଏମନ୍ତେ ଭ୍ରମ ଜୀବ ତୋର, କହିଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର, ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତ, ସୁକ ପରୀକ୍ଷିତ ସମ୍ବାଦ, ଶୁଣନ୍ତେ ନ ଲାଗେ ପ୍ରମାଦ, କଳି କଳ୍ମଷ ଭୟ ନାହିଁ,
सुजने तर एहा गाई। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कन्धे भगवदुद्धव संवादे ध्यान जगवन्ननं नाम 15 अध्याय।